भोजपुरी में सब लोग के आसान कहल जाला टारगेट भोजपुरी के गायक और भोजपुरी के राइटर हो गए बड़े। और आज एक कुछ मीडिया लोग जॉन सीबीआई सीआईडी और बड़े बड़े टॉर्चर कंपनी से भी बड़ा संस्था हो गई बा, जो लागता कि न्यूज लेत नहीं खे ओकरा के गरियावता, ओकरा के मारता, ओकर चली तो ओकरा के गोली मार दी राइटर के, ओकर इतना बड़ा गलती कर दिले बा। वही में एगो राइटर पीके आर्यन जी, जेकर नाम जानत होखे, जे अभी गाना एगो चंदन चंचल के आई रहा ढोड़ी चटना, देवरा ढोड़ी चटना बा, ओकर इतना गलत तरीका से ओकरा से न्यूज लेहल लोग, ओकरा संगे व्यवहार कैलक लोग कि आज बेचारा जिंदगी और मौत के लड़ाई लड़ रहा बा। आज ओकर बच्चे के चांस मात्र 5% बा। अभी हम डॉक्टर से मिल गई, सरकार बहुत सारा हम देखनी और एक पर बोले के चाहिए। हम मनीष कश्यप भाई के धन्यवाद कहे के चाहतनी कि मनीष कश्यप भाई ये विषय में काल मीडिया से बात कैले और बहुत अच्छा बात कैले। वो कहले कि ये पत्रकार आज छोटा छोटा गरीब घर से आयल कलाकार के घरे जाके अगर मान लो कोनो गलती हो गई बा, अगर वो अश्लील गाना गा देले बा या तहरा लगता कि वो गाना अश्लील बावे और गा देले बा, तो ओकरा से प्यार से भी बात करी जा सकता। हाँ, ओकरा तक बात करो, ओकरा माई के, ओकरा बाबू के, ओकरा घर के, ओकरा परिवार के इंटरव्यू लेहल कौन जरूरी बा? का इतना तारा दम बा कि तू पवन सिंह के घरे जाके तू इंटरव्यू ले सकत रह, उनका गांव में इंटरव्यू ले सकत रह, तू खेसारी के गांव में उनका घरे जाके इंटरव्यू ले सकत रह? तारा में दम बा? तारा में दम बा कि हिंदी में या भोजपुरी में बड़ा बड़ा हीरोइन बड़ा बड़ा सीन करेले जो ना के अश्लील कह सकता रह, ओसन काम भोजपुरी के ना एक्ट्रेस करेले ना भोजपुरी के गायक करेले, तो क्या उनका घरे तू जा सकता रह? लेकिन आज अगर कोनो गरीब लड़का गाना गा के, अच्छा वो देवी गीत भी गौले बा, वो सैड सॉन्ग भी गौले बा, वो भजन भी गौले बा, ओकर प्रमोशन काहे नहीं करत? जे न्यूज वाला ओकरा का टॉर्चर कैले बा, आज वो जिंदगी और मौत के लड़ाई लड़ रहल बा, ओकरा संगे हम और पूरा हमार भोजपुरी के सब गायक, सारा टेक्नीशियन, सारा लोग खड़ा बा आ हमनी के भाई के बचाएम सन, हर सख्त प्रयास करतनी सन। आज वो लोग इतना टॉर्चर कैलक ओकरा के, इतना जाकर हुआ देखे कि ओकर इंटरव्यू कैसे कैसे लोग ले लेबा, और सब लोग ओकरा अगर कुछ होता तो ओकर गुनाहगार बा लोग, वो सब लोग पर FIR काहे ना होके के चाहिए और ये ऐसा मीडिया के बहिष्कार काहे ना होके चाहिए। अब खास करके मनीष कश्यप जी, रौरा से आग्रह बा कि ऐसा मीडिया के रौरा तो खूब रेलाई करेनी, तो ऐसा मीडिया लोग के रेलाई काहे नहीं करत? आ मनीष भाई, हम चाहेम कि ये मुद्दा के तू बड़ी अच्छा से उठाव और आज वही कर लो कि जे मीडिया वाला बा ओकरा के बहिष्कार कर लो, कोनो मीडिया वाला के इंटरव्यू मत लो। जे अच्छा बा, जे अच्छा भोजपुरी में करे के चाहता ओकरा के इंटरव्यू दलो और सबके बहिष्कार कर लो। आज जौन लड़का जिंदगी और मौत से जूझ रहल बा, ओकरा जानता रह, ओकर मेहरारू के 8 महीना के लड़का बा पेट में, आज ओकरा पर का गुजरी, का आज ओकरा पर गुजरी ई बताओ।